अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी जे तरफ़ां मां आहियां मुंहिंजो मेज़बान फयाज़ नाच ऐं मूंसां गॾु मौजूदु आहिनि शाहीन कुरैशी साहब ऐं नसीर गोपांग साहब। प्रोग्राम डिबेट में अॼु ज़ाहिरा मौज़ू ऐं बहस जेको आहे उहो असांजे मुल्क जे अंदरि अॼु ॿ इदारा जेके आहिनि मुल्क जा आइनी इदारा, हिकु तरफ़ पार्लियामेंट जेको आइन जे रूह सां सभ खां सुप्रीम इदारो हुजे थो, उहो बि अॼु ऑपरेटिव हुयो। हुते वज़ीर आज़म ऐं पंहिंजो उनखां अलावा ॿियनि माण्हुनि तक़रीरूं कयूं, वज़ीर कानून बि तक़रीर कई, जॾहिं त ॿिए तरफ़ जेको आहे सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में ॿुधणी हली ऐं ज़ाहिरा ॿुधणी जे बारे में पार्लियामेंट में तक़रीर थियूं ऐं उहा जेका आहे ख़ुदि जेका पार्लियामेंट जे अंदरि जेका सुप्रीम कोर्ट जे अंदरि जेका गुफ़्तगू थी उनमें बि सियासी पार्टियुनि जे किरदार जे बारे में चीफ जस्टिस साहब गुफ़्तगू कई। बहरहाल ते गुफ़्तगू कंदासीं। उन सां गॾोगॾु जेका टियों अहम नुक़्तो आहे, जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा साहब जेको आहे ख़त लिखियो आहे रजिस्ट्रार खे ऐं ज़ाहिरा उन जो उहो फ़ैसिलो जेको टे रुकनी बेंच ॾिनो हुयो जंहिंमें चयो हुयो त पाण मुरादो नोटिस वठण वारा जेके आहिनि केस आहिनि उहे बंदि कया वञनि जेसिताईं के उनजे लाइ को रूल्स ऑफ प्रोसीजर ठहनि। पर उनखे हिकिड़ो सर्कुलर कढी उन फ़ैसिले खे सेट असाइड करार ॾिनो वियो ऐं उन जे बारे में जस्टिस फ़ाइज़ ईसा जो चवणु इहो आहे त अहिड़ो हिकिड़ो जेको आहे बेंच जे फ़ैसिले खे त चीफ जस्टिस बि सेट असाइड नथो करे सघे। सुप्रीम कोर्ट जे रजिस्ट्रार खे त कोई इख़्तियार न आहे। उन ख़त में छा छा लिखियो आहे उहो बि और हेठि ईंदो। पर इन सॼे मामले ते गुफ़्तगू करण खां पहिरियों असां तव्हांखे हिकिड़ा नंढड़ा 4 क्लिप ॿुधायूं था। बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जेका कुझु ॾींहं पहिरियों जेका फ्लोर ऑफ द हाउस असेंबली जे अंदरि जेका तक़रीर कई हुई उनमें जुडिशरी जे बारे में उन जेका गुफ़्तगू कई हुई, तव्हांखे असां हिकिड़ा नंढड़ा 3-4 क्लिप ॿुधायूं था। जी की मर्जी कानून क्या है, चीफ जस्टिस की मर्जी आइन का क्या है, ये रवायत हम तोड़ने जा रहे हैं। जी नाज़रीन, इहो हिकिड़ो क्लिप तव्हां ॿुधो, तव्हांखे ॿियो क्लिप था ॿुधायूं बिलावल साहब। मैं इस फ्लोर पे आई एम ऑन द record, we were blackmailed by the judiciary into passing the 19th amendment. They threatened to strike down the 18th amendment. To blackmail. 19वीं तरमीम जे हवाले सां असांखे ब्लैकमेल कयो वियो ऐं असांखे धमकी ॾिनी वई त असां 18वीं तरमीम ख़तमु करे छॾींदासूं। उहा तव्हां बिलावल साहब जी ॻाल्हि ॿुधी, पर अञा ॿियूं दिलचस्प ॻाल्हियूं तव्हांखे ॿुधायूं था। हमारा सुप्रीम कोर्ट ने आइन तोड़वाया। ये कभी कहीं होता है कि हम अगर पीएम साहब कोई इधर उधर कोई काम करे, रूल्स ऑफ प्रोसीजर कानून के मुताबिक चीफ जस्टिस के पास कहां पावर है कि वो डैम फंड बना दे? कौन सा आइन, कौन सा कानून के मुताबिक कि वो पूरा मुल्क में सियासी कैंपेन करे, वो फाइनेंशियल कैंपेन, वो पैसा जमा करे? चीफ जस्टिस पाकिस्तान बहरूने मुल्क के दौरे पे जाए और पैसा जमा हो। जी नाज़रीन, चीफ जस्टिस साहब साकिब निसार साहब जी गुफ़्तगू कई पई त हुन कीअं डैम ठाहिण लाइ जेको कयो पिए, पर हुन चयो त जेकॾहिं असां को पंहिंजे मैंडेट खां ॿाहिरि को कमु कयूं था उन सां छा थो थिए, उहो तव्हांखे दिलचस्प गुफ़्तगू ॿुधायूं था। हम अगर गलत सेक्रेटरी को कोई काम कह दे, वो काम पाकिस्तान के अवाम का भला के लिए भले हो, हम तो जेल जाएंगे, नैब के कस्टडी में होंगे और पैसा पीने ले फिर भी। और ये लोग फिरौन की तरह बैठते हैं, अपनी मर्जी की आइन, अपनी मर्जी के मुल्क। किसी ने डैम बनाना है तो हम डैम बनाएंगे, किसी ने जलसे जुलूस निकालने हैं तो वो जलसे जुलूस निकालेंगे, किसी ने पंजाब हुकूमत का तख्ता हिज़्ब ऑपोजिशन को दिलवाना है तो वो आइन को अपने फैसले में तोड़ते हैं, अपने आप को चीफ जस्टिस कहलवाते हैं। जी कुरैशी साहब, आपने बात सुनी, हमने तकरीर तो सुनी थी, लेकिन आज नाजरीन की दिलचस्पी के लिए कि आज भी हमने जो सुना अपना वज़ीर आज़म साहब ने और वज़ीर कानून साहब ने जो बातें की, लेकिन बिलावल साहब ने जो उस दिन कमेंट्स किए थे वो थोड़े क्रिस्पी थे और बहुत ही ब्लंट थे। तो हमने कहा कि वो बहुत ही क्लियर है कि 18वीं तरमीम को स्ट्राइक डाउन करने की बात की गई और ब्लैकमेल करके पार्लियामेंट से 19वीं तरमीम मंजूर कराई गई।
اور پھر جو اس نے کہا کہ یہ جو ہے آئین توڑتے ہیں، کہاں مینڈیٹ ہے چیف جسٹس کا کہ وہ ڈیم کے لیے دنیا بھر کے دورے کرے اور پیسے جمع کرے، فنانشل موبلائزیشن کرے؟ یہ چیف جسٹس کا کہاں کا مینڈیٹ ہے؟ اس نے کہا وہ آئین توڑتے ہیں۔ پنجاب حکومت مخالف حزب اختلاف کو دلوانے کے لیے، وہ اپنا اپوزیشن کو دلوانے کے لیے وہ آئین توڑتے ہیں۔ اور اس نے ایک بہت ہی ایگریسو لوڈیڈ جملہ کہا، فرعون بنے بیٹھے ہیں۔ کیا کہیں گے آپ کہ اب جو ہے آج کی تقاریر کو بھی اگر ذہن میں رکھیں تو ہماری پارلیمنٹ اور جوڈیشری بالکل آمنے سامنے کھڑے ہوئے ہیں اس وقت؟ دیکھیں، جوڈیشری تو نہیں میں کہوں گا، میں یہ سمجھوں گا کہ ہماری پارلیمنٹ اور بندیال کورٹ جو ہے وہ آمنے سامنے کھڑے ہیں، کیونکہ جوڈیشری کے اندر بھی ایک بڑا ڈیوائیڈ ہے، اور جوڈیشری کے اندر بندیال کے ساتھ پنجاب کے جو ہیں ججز ہیں، اور جبکہ دیگر صوبوں کے ججز جو ہیں وہ ہمیں پری ڈومیننٹلی نظر آ رہا ہے کہ وہ جو ہے اس سارے طریقہ کار کے نقاد ہیں، وہ بار بار کوششیں کر رہے ہیں، وہ اپنا پوائنٹ آف ویو دے رہے ہیں۔ ہم تو یہ بات نہ کہنا چاہتے تھے، لیکن اب اگر آپ نے بات کر دی ہے تو یہ آپ پنجابی حضرات کب تک اس طرح کریں گے ملک کے ساتھ؟ دیکھیے، میں تو پاکستانی ہوں، اور زیادتی پنجاب کرے یا کوئی کرے، میں نے اس پہ آواز اٹھانی ہے، اور بدقسمتی سے پنجاب اپنی اکثریتی بل بوتے پر جو ہے وہ ایڈوانٹیج لیتا آ رہا ہے، اور بیوروکریسی میں اس کا حصہ زیادہ ہے، جوڈیشری میں حصہ زیادہ ہے۔ آج آپ دیکھ لیجئے نا کہ کس طرح سے قاضی فائز عیسیٰ کے کیا مطلب ہے کہ انہیں نہیں بھاتا کہ وہ 73 کیسز میں یہ پنجاب کے 3 جو ہیں ججز بیٹھتے ہیں، اور بلوچستان کا قاضی فائز عیسیٰ جو سینئر پیونی جج ہے، کل کو آنے والے چیف جسٹس ہیں، ان کو نہیں بٹھایا جاتا۔ تو یہ بات جب سیاست شروع ہو جائے گی عدالتوں میں، تو پھر وہ بات میں نے بطور صحافی اور ایڈیٹر پہلے کر دی ہے، جو اس کا آفٹر میتھ ہوگا، جو بعد میں ہونی ہے، کہ بھئی یہ ہمارے ہی یہ 3 جج جو ہیں اصرار کیوں کر رہے ہیں کہ ہم تمام برادر ججز سے ایک کامن جو ہے اور ایک مشترکہ جو ہے شعور اور وزڈم کیوں نہیں لینے پہ تیار ہیں؟ قومی سطح کا بحران ہے، اور میں یہ سمجھتا ہوں کہ بندیال کورٹ کی 3 ججوں کی جو موجودہ پروسیڈنگ ہے، اس سے بحران 1997 کے بحران سے زیادہ سنگین ہو چکا ہے، کیونکہ یہ ڈیوائیڈ صرف یہ نہیں ہے کہ وہ الیکشن کا اعلان کر دیں گے، یہ ایک بہت بڑا جو ہے اظہاریہ ہے کہ جو پنجاب کے ججز ہیں وہ من مانی کرنے پر تلے ہوئے ہیں۔ اور جس طرح ایک مجھے بڑا دکھ کے ساتھ کہنا پڑ رہا ہے کہ جس طرح عمر عطا بندیال صاحب کا یہ جملہ بار بار چل رہا ہے ٹی وی پہ کہ کچھ لوگ جو ہیں من پسند ججوں سے فیصلے کروانا چاہتے ہیں، تو مجھے تو خود اس کے برعکس لگ رہا ہے کہ کچھ جو ہیں لوگوں کے لیے من پسند جو ہیں ججز جو ہیں فیصلہ کر رہے ہیں۔ میں آج آپ کو بتاتا ہوں کہ آج لوگوں کو پتا ہے کہ کل فیصلہ کیا آنا ہے، تو لہٰذا یہ بہت تکلیف دہ صورتحال ہے کہ یہ بالکل جو ہے عدلیہ اور پارلیمنٹ کے درمیان نہیں ہے، یہ بندیال کورٹس اور جو ہے پارلیمنٹ اور حکومت کے درمیان اختلاف جو ہے نہیں ہے، یہ جمہوری قوتوں اور بندیال کورٹ کے درمیان ہے۔ دیکھیے صاحب چلتے ہیں نصیر گوپانگ کو سنتے ہیں۔ نصیر صاحب کیے تھا سمجھو اج جے ہی پان کچھ اسپیچز جا ٹکڑا ڈنا، پر اج جو خود پرائم منسٹر صاحب تو بالکل واضح لفظن میں چیو تو جلد بازی میں ڈنل فیصلو قبول نہ کناسوں، ان طرح جو گال جکا ہے وزیر قانون جو ہے اعظم نذیر صاحب بھی کئی، جو پارلیمنٹ جو موڈ ہے ڈسوں تھا پیا وہ، بے طرف کے سپریم کورٹ جڑن سے ان سمورن آوازن کے مطلب اج تو سیاسی پارٹین کے خود دور تھن کی بھی اجازت نہ ڈنی وئی، یہ جو سینیریو ان کے تاں کی ڈیفائن کرو؟ بڑی مہربانی مانجی فیاض صاحب شاہین قریش صاحب، بہت شکریہ۔
अच्छा, पहिरियों दचू जेके पाण ही क्लिप हलायासीं उन ते त नंढड़ो हिकिड़ो सुवाल मुंहिंजे ज़हन में अचे थो त जेकॾहिं असीं इहो तस्लीम कयूं था, पॉलिटिकल पार्टियूं जेके पार्लियामेंट में मौजूदु आहिनि, पाण बार बार सभु चऊं था त पार्लियामेंट सुप्रीम इदारो आहे, वाक़ई आहे, त असांजे पॉलिटिशियन अची इहो तस्लीम कनि था त असांखे ब्लैकमेल कयो वियो, त सुवाल इहो थो पैदा थिए त करोड़े आवाम जो मैंडेट अव्हां सां गॾु आहे, अव्हां ब्लैकमेल थियो छो था? इहो बि हिकिड़ो वॾो सुवाल आहे। तव्हांखे केरु ब्लैकमेल करे पियो, तव्हां न थियो ब्लैकमेल, ऐं उन वक़्तु अव्हां माण्हुनि खे ॿुधायो जीअं अॼु अव्हां क़ौम सां राब्तो कयो पिया, ईअं ॿुधायो आहे त अरिड़हीं तरमीम जे मामले ते असांखे ब्लैकमेल छो पियो कयो वञे? न थियणु खपे हा, उन टाइम बि न थियणु खपे हा, ऐं आईंदा कॾहिं न थियणु खपे। पहिरीं ॻाल्हि अचूं डैम फंड जेका कई निसार साहिबु, साकिब निसार साहिबु, उन दौर जी जेका बि मशीनरी हुई गवर्नमेंट जी, उहा फुली तरह उन्हनि सां गॾु हुई। टीवी चैनलनि ते जेके करोड़े रुपयनि जा इश्तिहार हलिया, जेतिरा शायदि डैम लाइ पैसा बि गॾु कोन थिया, एतिरा मुख़्तलिफ़ टीवी चैनल खे इश्तिहार ॾिना विया। ज़ाहिर सुप्रीम कोर्ट पंहिंजे फंड मां त कोन ॾिना हूंदा, उन वक़्तु जो गवर्नमेंट ॾिना पे, छो पे ॾिना, असांखे उन ते बि पुछाणो करणु खपे। टीं ॻाल्हि रही इहा त जीअं बिलावल साहिबु चयो था, असीं जेकॾहिं थोरो बि कुझु करे छॾियूं त असांखे उनजी सज़ा अचे थी। भई जेकर पॉलिटिशियंस खे सज़ा अचे थी त सज़ा ऐं जज़ा सभिनी जे लाइ हुजणु खपे। जन बार बार आइन टोड़ियो, जेके आमरियतनि जे आॾो गोॾा खोड़े रहिया, वेही रहिया, जन परवेज़ मुशरफ खां वठी हर दौर में जेको कयो आहे, पाण नज़रिया ज़रूरत खां उनखे खणंदा आहियूं, त हिकिड़ो अहिड़ो असांखे मिसाल ॿुधायो त उन्हनि मंझां कंहिंखे का सज़ा आई हुजे, उहो असां कयूं कोन था। भुट्टे साहिब जो केस जेको आहे, आसिफ अली ज़रदारी साहिबु, ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहिब जो केस खणी वियो, उते हिकिड़ो शेर पढ़ियो हो जेको अॼुकल्ह उहो ॿी पार्टी में आहे त नोटिस मिलिया, कख न हिलिया, में क्यों सॼणा दी गिला करां। हिकिड़े शेर पढ़ण जे बुनियाद ते शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहिब जो जेको केस हो समूरो, उहो इन अदलिया जेको आहे सो ख़तमु करे छॾियो कर। अॼु ॾींहुं ताईं पीपल्स पार्टी ऐं करोड़े जेके माण्हू आहिनि, जेके भुट्टो जा लवर आहिनि, उहे इंसाफ़ घुरनि पिया, पर उहो इंसाफ़ न पियो मिले। ॻाल्हि इहा ई आहे त जेसि ताईं वरी बि अचूं था त उहे सभु किरदार जेके अव्हां जे आॾो जेके स्टिल भला मौजूदु आहिनि, उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्रवाई कहिड़ी थी? जेकॾहिं कार्रवाई न थी त का गारंटी न आहे त फ्यूचर में बि अव्हां ब्लैकमेल थींदा, ऐं पोइ ईंदड़ फ्यूचर में बि अव्हां खां अहिड़े क़िस्म जा फ़ैसिला ईंदा रहंदा, ऐं असीं ॾिसंदा रहिजी वेंदासीं। जिन जी रस्ता रोक तॾहिं थींदी जॾहिं सज़ा ऐं जज़ा इट मीन्स के क़ानून ते अमल थींदो, उन ते था अचूं। हाणे अचूं था वरी अॼु वारे फ़ैसिले ते। त अॼु वाक़ई दिलचस्प सूरत हाल हुई त जेको बि फ़ैसिलो थियो उन ॾींहुं इतिहादी पार्टियुनि जो, उहो हिकिड़ी टीवी चैनल ते ख़बरूं हलियूं, पर लिखत में किथे बि कोर्ट खे इहो कोन ॿुधायो वियो त को बि असीं बाइकाट था कयूं या छा। बार बार पीपल्स पार्टी जा फारूक एच नाइक साहिबु हुजनि या नवाज़ लीग जा वकील हुजनि या उते अटर्नी जनरल जेके गवर्नमेंट जी नुमाइंदगी कनि पिया था, सरकार जा चीफ लॉ ऑफिसर आहिनि, उहे चवंदा रहिया त असांखे बेन ते ख़दशा ज़रूरु आहिनि, पर रिटन में असां किथे बाइकाट कयो आहे। त उन्हनि खे धुर थियण जे लाइ हू अपील कंदा रहिया, पर कोर्ट उन्हनि जी जेका धुर थियण वारी दरख़्वास्त आहे उहा ई क़बूल कोन थी करे। उनखां पोइ उहे जेके शक शुबात आहिनि उहे वधी वञनि था त नेठि हिननि टिनि जजनि नेठि कहिड़ो माइंड अहिड़ो ठाहे छॾियो आहे, ऐं पोइ एॾी उजलत सां असांखे त हो त मे बि केस हलंदो, पर जेको सूमर ते चयो पियो त हिकिड़ी बहितरी जी नवीद ईंदी, उजलत में ॿुधायो त न बाबा असां फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो आहे। हाणे उहो महफ़ूज़ थियल फ़ैसिलो कॾहिं ईंदो, उहो छा आहे, उहो त रब बि बहितर ॼाणे सघे थो। अच्छा, चीफ जस्टिस साहिबु अॼु इहा बि वज़ाहत कई त असां फुल कोर्ट वारी जेका दरख़्वास्त आहे उनखे असां रद्द किथे कयो आहे। त कुझु माण्हू अञा आसरो लॻायूं वेठा आहिनि त मे बि को अहिड़े क़िस्म जो फ़ैसिलो अचे त जंहिंमें उहो चवनि त चलो असीं फुल कोर्ट बेंच ठाहियूं था। पर जेको कुझु बि थिए पियो, जेका प्रैक्टिस आहे, उहे जेके ख़दशा आहिनि त ख़ासि माइंड सेट सां अॻिते वधनि पिया ही जेके बि असांजा आहिनि, सो उन जे करे जेके ख़दशा आहिनि उहे अञा वेतर वधी था वञनि। ऐं जीअं असां बार बार चवंदा त जजिस जी का अञा नाहे हूंदी, जजिस जो को फेवरेट नाहे हूंदो, इंसाफ़ जी देवी जूं जेके अखियूं आहिनि उन्हनि ते पटी ॿधल हूंदी आहे, आइन कानून सभिनी जे लाइ बराबरि आहे। सो इन्हनि सभिनी धुरियुनि खे ॿुधणु खपे ऐं ख़ासि तौर ते गवर्नमेंट खे। ज़रदारी साहब आहे पंहिंजो ॻाल्हाइनि था, उन कुरैशी साहब आप भी सुनिएगा, बिलावल साहब की तरफ चलते हैं। अपने ही सरजमीन में, अपने ही साबिक कबायली इलाकों में शिफ्ट करवाना है, और उसके नतीजे में इनके फैसलों की वजह से आज पाकिस्तान एक बार फिर दहशतगर्दी का मुकाबला कर रहे हैं। और हम अपना जो पुलिस है, जो हमारा फ़ौज है, जो हमारा लॉ इन्फोर्समेंट एजेंसीज हैं, उन पे हम 100% हमारा भरोसा उन पे है। हम जानते हैं कि एक बार पहले भी इन्होंने इन्हीं दहशतगर्दों को शिकस्त दिलवाए। उन्होंने पाकिस्तान में वो काम कर दिया जो पूरी दुनिया अफगानिस्तान में नहीं कर सका। हमारा पाकिस्तान की पुलिस ने, हमारा पाकिस्तान का फ़ौज ने, हमारा पाकिस्तान के अवाम ने इन दहशतगर्दों और इंतहा पसंदों का
پہلے بھی مقابلہ کر کے شکست دلوائے ہیں، اور انشاءاللہ تعالی ایک بار پھر ان سے مقابلہ کر کے ان کو ہم شکست دلوائیں گے۔ پاکستان پیپلز پارٹی نے بالکل 1973 کے آئین کا بنیاد رکھا، اور یہ جو اسلامی جمہوری وفاقی آئین ہے، قائد عوام شہید ذوالفقار علی بھٹو نے اس آئین کا بنیاد رکھا۔ درمیان میں بہت سے ایسے ڈکٹیٹرز آئے تھے، ایک ان میں سے جنرل مشرف صاحب تھا، جس کا چیف پولنگ ایجنٹ عمران خان صاحب تھا، اور اس دوران جو پاکستان کے آئین میں غیر آئینی اور غیر جمہوری شکے ڈالے گئے تھے، وہ صدر زرداری صاحب نے 18ویں ترمیم کے تھرو ہمیں قائد عوام کا آئین دلوایا، 1973 کی آئین کو بحال کیا، اور شہید محترمہ بینظیر بھٹو کا 30 سال کا جو جد و جہد ہے، جو 30 سال کی سیاسی جد و جہد ہے، اس ایک کام میں، اس ایک قدم سے وہ پورا کر دیا تھا۔ تو ہمیں کسی اس قسم کا جماعت کا، جس میں ہر ڈکٹیٹر کا اگر اولاد ہے اور وہ سیاست میں ہے، تو وہ پی ٹی آئی جیسے سیاسی جماعت میں ہے، ہر وہ شخص، ہر وہ قوت جن کا ماضی غیر جمہوری تھا، ماضی غیر آئینی تھا، اور مستقبل بھی غیر جمہوری اور غیر آئینی ہے، وہ پی ٹی آئی میں شامل ہے۔ پاکستان پیپلز پارٹی آج بھی آئین کا دفاع کرتے ہیں، اور کل بھی ہم آئین کا دفاع کریں گے۔ اہم سوال پوچھا ہے ہم سے، بالکل اس وقت جو ہے جو سب کچھ عدلیہ میں ہو رہا ہے، وہ ملک کے سامنے ہے، قوم کے سامنے ہے، اور میں سمجھتا ہوں کہ ماضی کی طرح اس وقت ہمارا عدلیہ کو، خاص طور پہ ان 3 جج صاحبان کو سوچنا چاہیے کہ کیا ہو رہا ہے۔ میں سمجھتا ہوں کہ اس وقت یہ تو الیکشن کا سوال نہیں ہے، یہ کوئی عام سا ٹرائل نہیں چل رہا ہے، ہمارا سپریم کورٹ آف پاکستان کا ٹرائل چل رہا ہے۔ وہ اپنا کردار سے ثابت کریں گے کہ کیا وہ عدالت ہے، عدالت پاکستان ہے، انصاف کرنے والا ادارہ ہے، آئین کا تحفظ کرنے والا ادارہ ہے، یا وہ ٹائیگر فورس بننا چاہتے ہیں۔ جو تنقید اس وقت ہو رہا ہے اعلیٰ عدلیہ پہ، وہ آپ جو سیاستدانوں کی باتیں ہیں وہ آپ تو چھوڑ دیں نا، میں تو سیاسی بات کرتا ہوں۔ جو تنقید اعلیٰ عدلیہ کا ہو رہا ہے، جسٹسز کی طرف سے، سینئر پیونی جج کی طرف سے، سپیریئر جوڈیشری کی طرف سے، وہ تاریخی تنقید ہو رہا ہے۔ ایک قسم کا عدم اعتماد ان تینوں ججز پہ۔ اپوزیشن تو کیا یہ عدم اعتماد اپوزیشن کا نہیں ہے۔ یہ کبھی ایسا ہوا ہے کہ 9 ممبر بینچ کو احتجاج کر کے اٹھتے اب 3 جسٹسز رہ چکے ہیں، اور وہ 3 جج صاحب کون ہیں؟ ایک وہ جج صاحب ہے جس نے اس فیصلہ کا جو وہ فیصلہ دیا تھا جس کے نتیجے میں غیر آئینی طریقے سے پنجاب حکومت پی ڈی ایم سے اپوزیشن کی طرف چلا گیا۔ دوسرا جج صاحب کون ہے؟ دوسرا جج صاحب وہی صاحب ہے جنہوں نے اپنا پہلے نوٹ جوڈیشل نوٹ کے تھرو چیف جسٹس کو کھلوایا کہ پنجاب الیکشن پہ سی او موٹو بنتا ہے۔ جب آپ اپنا ذہن دکھا دیتے ہو تو یہ پھر مناسب نہیں ہے کہ آپ اسی بینچ پہ بیٹھتے رہیں۔ اور سب سے مزے کی بات یہ ہے کہ پچھلی پیشی میں جس کے نتیجے میں یہ 30 اپریل کا فیصلہ پہلے آیا تھا، اس پہ تو ہم نے اس جج صاحب پہ اعتراض کیا تھا، اور اس وقت جج صاحب اٹھ چکا تھا۔ جو جب اب اسی کیس کا کنٹینیویشن ہو رہا ہے تو وہی جج صاحب اعجاز الاحسن صاحب کیسے اس وقت تک اس بینچ کا حصہ ہے؟ اور جو آنریبل
چیف جسٹس صاحب ہیں، میں سمجھتا ہوں جب آپ کا اپنا کورٹ اس طریقے سے آپ کے اپنے ججز آپ کے کردار کے خلاف، اس بینچ کے خلاف عدم اعتماد کا اظہار کر کے اٹھ جاتے ہیں اور اتنا اہم سوال آپ کے سامنے ہے، تو جو آئینی کام ہے، جو مناسب کام ہے، وہ یہ ہے کہ ایک لارجر بینچ بنا دیا جائے. اس لارجر بینچ پہ تمام ججز بیٹھے ایکسیپٹ فار دوز 2 ججز جو کہ ٹیپ پہ پکڑے گئے کہ وہ اپوزیشن سے مشورہ سے جو بھی کر رہے تھے. باقی تمام ججز جو ہے وہ بیٹھے فیصلہ سنائے، فیصلہ سر آنکھوں پہ. لیکن اس کورٹ کا، اس سپریم کورٹ کا ماضی بھی ہمارے سامنے ہے. میں لڑکانوں سے بات کر رہا ہوں، ماضی میں جو اس کورٹ کا کردار رہا ہے، تو ہم سمجھتے ہیں کہ اس وقت اس لیے بہت اہم ہے کہ ایک سپریم کورٹ کا اپنا ٹرائل چل رہا ہے. اگر سپریم کورٹ لارجر بینچ نہیں بناتا تو یہ جو 3 ججز کا فیصلہ ہوگا، it won't be worth the paper it is written on. اگر لارجر بینچ نہیں بنتا تو ایک ایسا کانسٹیٹیوشنل کرائسس پیدا ہوگا جس سے خدا نہ خواستہ، میرا جو خدشہ ہے کہ خدا نہ خواستہ پاکستان میں ایسا کوئی ایمرجنسی یا مارشل لاء ٹائپ سچویشن پھر سے نہ لگ جائے. میں بڑا بات کر رہا ہوں. مجھے جو خدشہ ہے کہ جس طریقے سے یہ تخت لاہور کا لڑائی انا پہ اتر آیا ہے، ایگو کی بات، ایگو کا سوال بن چکا ہے. میرا جو خدشہ ہے اگر لارجر بینچ نہیں بنتا تو تاریخ عمر عطیار بندیار چیف جسٹس صاحب کو یاد رکھے گا، مگر ایسے یاد رکھے گا کہ جس نے 3 ججز کو بٹھا کے پاکستان کو ایک بار پھر آمریت کی دلدل میں دکھیل دیا گیا. آج بھی وقت ہے، اب بھی ٹائم ہے کہ سب ہوش کے ناخن لیں. یہ ہم سب کا پاکستان ہے، ہم سب کا کردار ایسا ہونا چاہیے جس کے نتیجے میں پاکستان کے عوام کا فلاح ہو، بھلائی ہو. اور اس کے لیے ضروری ہے کہ ہمارا جو آنریبل جج صاحبان ہیں وہ فل لارجر کورٹ بینچ بنا کے یہ اہم سوال کا جواب دیں. یہی موضوع ہوا جن تے اساں گفتگو کئی پہ. پر ہانے قریش صاحب، جو آپ نے لاہور کا ذکر کیا، بلال بھٹو زرداری صاحب نے بھی کہا کہ یہ تخت لاہور کا معاملہ ہے، اور جس طرح آپ نے پنجاب کے ججز کی بات کی تو پھر سپر امپرر کی بات کی، جس خدشے کا اظہار کیا ایمرجنسی. جی اور خدشہ ہے کہ یہ سپریم کورٹ جن حالات جو اپنا یہ 3 رکنی، بلکہ اس نے کہا یہ 3 جج صاحبان جو حالات پیدا کر رہے ہیں وہ ملک میں کوئی ایمرجنسی یا مارشل لاء کی طرف دھکیل سکتے ہیں، دلدل میں دھکیل سکتے ہیں. ہیلو، یہ ایک آمرانہ طرز عمل ہے. اور ہمارے دوست گوپانگ صاحب جو بات کر رہے تھے اس سے پہلے کہ دیکھیے سیاسی جماعتوں کے جو ہے حکومت کی جو سیاسی جماعتیں ہیں، پیپلز پارٹی، نون لیگ، ان کے وکلا جو ہیں وہ یہ کہہ رہے ہیں کہ جناب ہم نے بائیکاٹ نہیں کیا، ہم نے عدم اعتماد کا اظہار کیا ہے کورٹ کی فارمیشن پہ. اور وہ ضد کر رہے ہیں کہ نہیں آپ نے بائیکاٹ کیا ہے، بائیکاٹ کرنے کے بعد اپنی رائے دینے آ گئے. یہ آمرانہ طرز عمل ہے. دیکھیے ان کے ساتھی جج جو ہیں 1 مین شو کہہ رہے ہیں، ان کے ساتھی جج ان پر عدم اعتماد کا اظہار کر رہے ہیں. ان کے سینئر موسٹ جج جو ہیں بندیال کے بعد، انہوں نے جو ہے ایک ججمنٹ دی جسے انہوں نے ایک سرکولر سے ختم کر دیا. اور آج خط لکھا ہے بندیال صاحب نے کہ نہ وہ چیف جسٹس کا حق ہے، اختیار ہے کہ وہ اس کو انتظامی خط کے ذریعے ختم کر دے، اور نہ ہی جو ہے رجسٹرار جو ہے اس کو انتظامی طور پہ ختم کر سکتا ہے. تو یہ ایک بہت بڑا بحران ہے جس کی نشاندہی بلاول بھٹو زرداری صاحب نے بھی کی ہے. اور میں بھی اس سے پہلے یہی آپ سے گزارش کر رہا تھا کہ یہ 1997 کے ایک کرائسس سے بڑا کرائسس ہے جو مشرف کے دور کے اندر ہو گیا تھا. اور یہ جو ہے جس طرف لے کر کھینچ کر لے کر جا رہے ہیں جج،
कुरैशी साहब मुझे एक और लगता है अहम कि बात जो कि बिलावल साहब बिलावल ने सही साहब कहा ने- कि ये टाइगर फोर्स की तरह से लड़ रहे हैं, ये जज नहीं है, ये टाइगर फोर्स बन रहे हैं। जी बिलावल साहब ने एक और अहम बात की कि मैं लाड़काना से बात कर रहा हूं और सुप्रीम कोर्ट का जो हिस्ट्री है उसको उसने उसकी तरफ इशारा किया और मेरे ख्याल में बहुत ही बड़ी बात कह दी उसने। एक जी पूरे जुमला भी नहीं कहा लेकिन आधे जुमले के अंदर जो उसने बात की है कि सुप्रीम कोर्ट की एक हिस्ट्री है और जब मैं लाड़काना से बात कर रहा हूं और फिर देखें कि कल 4 अप्रैल है तो ये तो जब ये एक जुमले के अंदर तो बहुत सारा कुछ कह गए ना कि क्या होता है। बिल्कुल। देखिए गोपाल साहब? ये जुमला नहीं है, ये पॉलिटिकल जो है फार्मूलेशन है। इस वक्त मुल्क के अंदर एक बामकसद सियासत हो रही है कि एक गिरोह जो खींच कर दोबारा उसी सिस्टम पे लेके जाना चाहता है जिसमें सिलेक्टेड प्लान और सिलेक्टेड एजेंडा हुआ था। इस दौरान में क्या फैक्टर हुए हैं कि अदालती इस्टेब्लिशमेंट की अक़लियत को इस्तेमाल करते हुए एक पॉलिटिकल प्रोसेस नसीर को गोपाल साहब को सुनते हैं। जी नसीर साहब। जी अच्छा, आप दोस्तों को याद होगा कि हम सैटरडे को जब प्रोग्राम कर रहे थे तो यही हमने बात की थी कि ये जो सर्कुलर जारी करवाया गया है चीफ जस्टिस की जानिब से, तो आला अदलिया में उसको बड़े एक गम गुस्सा पाया जाता है इस पे कि एक रजिस्ट्रार जो है वो 3 रुकनी बेंच के फैसले को कैसे जो है रद्द कर सकता है। तो मंडे वाले दिन या आने वाले जो हफ्ता होगा, हमने कहा था कि इस पर रद्द अमल ज़रूर आएगा और वो आज रद्द अमल आया है। जस्टिस फायज़ ईसा ने ना सिर्फ वो ख़त लिखा है रजिस्ट्रार सुप्रीम कोर्ट जो इशरत अलवी साहब हैं, उसके अलावा ये ख़त सेक्रेटरी इस्टेब्लिशमेंट को भेजा गया है, चीफ जस्टिस को भेजा गया है और कहा गया है कि इस रजिस्ट्रार साहब को आइन सुप्रीम कोर्ट की साख जो है मज़ीद ख़राब करने से रोका जाए और ये अहल ही नहीं है कि ये इस पोस्ट पर हो। और कहने वाले ये भी कहते हैं कि किसी के पसंदीदा हैं चीफ जस्टिस साहब के हवाले से बातें चलती हैं, खुदा कहा गया है उस खत के अंदर कि इसके खिलाफ कार्रवाई की जाए और इसको ओहदे से हटा दिया जाए। तो ये अगर हो जाता है, अगर नहीं भी हो जाता, लेकिन एक उनके हवाले से मिसकंडक्ट जो केस है वो तो बन चुका है। और उसी सर्कुलर में हम अगर देखते हैं तो रजिस्ट्रार साहब ने ये लिखा है कि सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस के कहने पर उन्होंने ये सब कुछ किया है। तो सिंधी में जीअं पाण चवंदा आहिनि त धक हण धी खे सम्झे नो, ही उन तरफ़ ही इशारो आहे ऐं ही रजिस्ट्रार के जो टारगेट कयो वियो आहे इहो असल में सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस के भी समझणु खपे त इन फ्यूचर उन्हनि जे ई अंदरां उन्हनि जा जेके ब्रादर जज आहिनि उन्हनि जे लाइ घणो कुझु जेको आहे सो मिसकंडक्ट जे हवाले सां या घणियूं ॻाल्हियूं जीअं राणा सनावला बि चई चुका आहिनि त सुप्रीम जुडिशियल कमीशन में मामला वञी सघनि था जंहिंजा चेयरमैन चीफ जस्टिस साहब पाण आहिनि। सो ईंदड़ ॾींहंनि में सूरत हाल वेतर जेका आहे उहा ख़राबु थींदी। हिकिड़ो इहो आहे। ॿियो ऐं फैज़ साहब उन तरफ़ अचां थो त अॼु मां ॾिठो हूंदो पहिरियों भी जो चीफ जस्टिस साहब चयो हो त पाण में वेहो ॻाल्हियूं करे वठो न त पोइ आइन पंहिंजो रस्तो अख़्तियार कंदो। त मौलाना फज़लुर रहमान साहब उन ते काफ़ी नाराज़गी जो इज़हार कयो तव्हां थींदा केरु आहियो असांखे इंस्ट्रक्शन ॾियण वारा। अॼु जेकॾहिं असीं ॾिसूं था त अदालत जेको महफ़ूज़ कयल फ़ैसिलो त महफ़ूज़ करायो, अॻे कमु जेको आर्मी चीफ कंदो हुयो उहो हाणे कोर्टुनि जे थ्रू थिए, छाकाणि त उतां ख़ान साहब जा रस्ता बंदि आहिनि। पहिरियों सदर साहब कोशिश कई नेगोसिएशन जी, विच में कंहिंखे उहे बि रस्ता बंदि थी विया, एस्टेब्लिशमेंट जो रस्तो बंदि थी वियो। हाणे ही वाहिद रस्तो आहे सुप्रीम कोर्ट जो चीफ जस्टिस जेको आहे अटर्नी जनरल खे अॼु जेको चयो आहे कुझु जुमला सां शेयर कंदो हलां। अटर्नी जनरल खे हिदायत कई अथनि हुकूमत ऐं PTI जे विच में सियासी जेको डायलॉग आहे उहो करायो वञे त जीअं मामिलो हल जी तरफ़ वधे। चीफ जस्टिस इहो बि चयो आहे त पाकिस्तानी क़ौम जेका आहे उनजो ज़िक्र कयो आहे त सियासी डायलॉग सां इन मां ॿाहिरि अची सघे थी, सियासी डायलॉग थियणु खपे। ऐं उन सां गॾोगॾु चीफ जस्टिस इहो बि चयो आहे त चूंडूं जेकॾहिं हिकु ई ॾींहुं थियनि थियूं त इहो त ज़बरदस्त आइडिया आहे, पर वफ़ाक़ी हुकूमत चूंड कराइण जे हवाले सां यकीन ॾियारे। ऐं इहा डिमांड मां यादि हूंदी PTI जी बि आहे त भई तव्हां रुॻो तारीख़ ॾेई छॾियो त पोइ असीं जेको आहे सो पोइ उन ते तइ कंदासीं त छा थियणु खपे। हाणे जेको PTI डिमांड कंदी रही आहे, चाकड़ी थिए, ॻाल्हियूं थियनि, पहिरें दो ॻाल्हियुनि खे मञींदा ई कोन। हाणे जितां किथां रस्ता बंदि थिया आहिनि त छा वाक़ई इहो वॾो हिकिड़ो सुवालु थिए थो त इहो छा अदालत जो इस्तेहक़ाक़ आहे? न त वरी पोइ गॾोगॾु धमकी बि आहे त जेकॾहिं इहे ॻाल्हियूं नथा कयो, इलेक्शन जी तारीख़ नथा ॾियो, छाकाणि त PTI त गारंटी ॾेई चुकी आहे असांखे, अव्हां नथा ॾियो त पोइ आइन पंहिंजो रस्तो अख़्तियार कंदो। त हीअ छा आहे? छा कोर्टुनि खे ईअं करणु खपे? इहो हिकिड़ो वॾो सुवालु आहे। कहते हैं कि ये जो आखिर में अपना पहले नसीर गोपांग साहब ने भी कहा कि चीफ जस्टिस साहब ने एक तरह से ये कह दिया, इशारा दे दिया और एक तरह से जो फुल कोर्ट की डिमांड है कहा कि हमने उसको अभी तक रद्द नहीं किया।
اور آج جو بلال بھٹو زرداری صاحب نے کہا ابھی اور اس سے پہلے جو آپ ہمارے پرائم منسٹر نے فلور آف دا ہاؤس کہا کہ عجلت کے فیصلے کو ہم قبول نہیں کریں گے، تو آپ کے خیال میں کل کوئی، چلو منڈے کو تو نہیں ہو، ٹیوزڈے کو کوئی اچھی خبر مل سکتی ہے فل کورٹ کے حوالے سے یا سپریم کورٹ کا جو انٹرنل معاملہ ہے، یا آپ سمجھتے ہیں کہ جس طرح ہم دیکھ رہے ہیں اب تک ایک طرح کے جس آج بلاول صاحب نے کہا کہ وہ اپنا ایک انا کا بنایا ہوا ہے مسئلہ، نصیر گوپانگ صاحب بھی کہتے ہیں کہ انا کا معاملہ ہے، کیا کہیں گے؟ بس ایک جملے کی بات ہے، یہ ظاہر ہے کہ جو بلاول صاحب کی پوزیشن ہے وہ ایک جج کو اس طرح نہیں کہیں گے کیونکہ ان کی لیمیٹیشنز ہو جاتی ہیں، وہ قومی سطح کے رہنما ہیں، لیکن بات یہ ہے کہ چیزیں تو اس طرح سے کھل رہی ہیں کہ آج وزیر اعظم نے پارلیمنٹ میں یہ تک کہہ دیا کہ جو اس دن جو ہے بندیال نے یہ کہا کہ بھائی وہ جو لوگ جیلیں کاٹ کے آئے ہیں وہ تقریریں کر رہے ہیں، اس کے اوپر انہوں نے بڑا پروٹیسٹ کیا ہے اور انہوں نے کہا کہ ہم جو ہے نظریاتی بنیاد پہ جیل کاٹ کر آئے ہیں اور ضمانت کے ذریعے باہر آئے ہیں، اور جو ہے سب کو اپنے اپنے گریبان میں جھانکنا چاہیے۔ تو بٹوین دی لائن انہوں نے ان کو ہی مشورہ دیا ہے کہ آپ اپنے طرز عمل اور کنڈکٹ پہ غور کیجئے۔ تو یہ ایک لمیٹیشن ہوتی ہے کہ جو سینئر پوزیشن پہ لوگ ہیں وہ بڑی مہربانی کوئی صاحب، پروگرام کا وقت ختم ہوا چاہتا ہے۔ خوفس ہائے مکھے الائے چھو لگے تو کتھے دی جیکو کچھ ماحول ٹھہو آہے تو کتھے جو یہ محفوظ تل فیصلو آ امیدن تے دنیا قائم آ کتھے ہیو نہ ہوجے تو ٹھیک آ پان لارجر بینچ دا ونیوں تھا ऐं जेकर उन जा व्याट थी सघे समूरो जेको बहरान आहे उहो ख़त्म थी सघे। बहरहाल ये एक मेरे ख्याल में कुरैशी साहब ये एक शायद इस वक्त जिस बहरान के दलदल में हम फंसे हुए हैं और उसमें जो है सुप्रीम जो हम रोज़ डिस्कस करते हैं कि सुप्रीम इदारा पार्लियामेंट है और पार्लियामेंट ने अपना ओपिनियन दे दिया है कि फुल कोर्ट बना दें, उसका फैसला जो होगा सबको कबूल होना चाहिए। आप अभी बिलावल साहब ने भी यही कहा। मेरे ख्याल में नसीर गोपांग साहब पर उम्मीद हैं, लेकिन आप कहते हैं कि पॉलिटिकल एजेंडा मामला है। अब देखते हैं कि आप दोनों में से कल कौन सही होगा। नहीं रियलाइज करना चाहिए कि फिरौनियत को छोड़ें और इनके पास, लेकिन कल जो है हम अपने प्रोग्राम का अच्छा खासा हिस्सा अपना जुल्फकार अली भुट्टो साहब को डेडिकेट करेंगे। 4 अप्रैल है, कल फैसला आ भी गया तो उस पर हम मुख्तसर बात करेंगे, लेकिन कल का दिन जो है वो शहीद जुल्फकार अली भुट्टो का दिन है, तो हम कोशिश करेंगे कि हम प्रोग्राम का अच्छा खासा हिस्सा उसको डेडिकेट करें। आपकी बड़ी मेहरबानी नाज़रीन। नाज़रीन प्रोग्राम जो पूरो थे तो पंहिंजे मेज़बान असांजे ॿिन्ही पैनलिस्ट खे ॾींदा इजाज़त। सदाईं गॾु।